वीडियो ला देखही ना, तो वो बहुत डांटही हमन ला, काबर कि विधायक बने के बाद थोड़ा कन तो फर्क आए हे, ओकर पहली। हमर चैनल से आप मन के स्वागत है। Thank you, thank you, धन्यवाद। अब्बड़ समय बाद पापा के मूवी आइस हे, त अउ अतका चलिस तो बहुत अच्छा लगा। अच्छा, आप मन पिक्चर देखे कि नहीं देखे? हमन देखेन और हमन ला एकदम सुग्घर लागत हे। अच्छा। बहुत मजा आवत हे और आप सब मन के सपोर्ट रहिस। कै बार देखे हो पिक्चर? तीन घाव हो गए। तीन घाव तो हो गए। गाना जरूर याद हो रहा है। हाँ, गाना सब याद हो गए। अच्छा, चलो गाना गा दो दोनों बहनी। अरे नहीं, नहीं, गाना गाए बर मत बोलो प्लीज। अच्छा, तो आप मन ला। हमन ला याद हे, पर पापा ला पता चलिही, वो ये वीडियो ला देखही ना, तो वो बहुत डांटही हमन ला, काबर कि वो गाथे अउ हमन ले कोनो गड़बड़ हो गे ना, तो तेकरे सेती। तो मैंने थोड़ा भी तो वो आवे तेरा गा दो थोड़ा बहुत। का? जन्मे जनम में ओतेक अच्छा ले नहीं आवे। तो कौन से गाना थे आप मन गा तो मोटिवेशनल जो स्पीच है आप मन के पिताजी के, ओला बोल देता। हाँ, कौन सा? डायलॉग मार दो, डायलॉग मार दो। हाँ, हम एक डायलॉग बोल देते हैं। हाँ, ठीक है। छत्तीसगढ़िया मन के प्यार ना मया होथे, ढाई आखर के नहीं, दू आखर के होथे। एमा आधा अधूरा कुछ नहीं होवे, सब पूरा पूरा होथे। हाँ, बहुत बढ़िया। क्या बात। रट नहीं लगा, दोनों बढ़िया आप मन। हाँ, कहीं आप मन लिखे नहीं लगते डायलॉग ला। नहीं, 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 देवेश चाचा लिखे हैं, वो बहुत बहुत अच्छा लिखे हैं। बहुत। अब्बड़ हंसन हमन पूरा मूवी ला देखत हे। पहली हमन हमन गे रहेन कलर्स मॉल मा, हमर पूरा परिवार संग, तो हमन सब शुरू दिन गे रहे हो? जी? नहीं, नहीं, नहीं। शुरुआत दिन हमन नहीं रहेन ए मेर। हफ्ता बाद गे रहेन। हमन बहुत लेट गे रहेन। अच्छा, आप मन का करत हो, अभी बताओ। अभी मैं सातवीं में पढ़त हूँ। और मैं 11वीं में हूँ। कौन से सब्जेक्ट लेके पढ़त आप मन? मैं ले हूँ कॉमर्स प्लस अप्लाइड मैथ्स। कौन से स्कूल में पढ़त आप? ज्ञान गंगा। कति बर हे यार? ए हा हवय, ओ विधानसभा रोड है ना, डीपीएस स्कूल, ओखरे करा है। अच्छा, आप मन एक्टिंग करना चाहता हो या फिर कुछ बनना चाहता हो फ्यूचर में? जैसे आप मन के पिताजी जी, जी, एक्टर जी। है, तो कुछ सीखा था ओखर से या फिर सिंगर बनना चाहता हो या फिर एक्टर, ऐसे कुछ? एक्टिंग तो अतका वो हमन ला ओमा इंटरेस्ट नहीं है। सिंगिंग के अभी हमन सीखत हन, और ऐसे आगे जाके मैं तो बिजनेस वुमन बनना चाहता हूँ। और मैं, हाँ, गाए के सोचत हूँ। अच्छा, तो एक आध गाना गा दो थोड़ा, कोई जो हिंदी विंदी हो या फिर सीखत हन, हमन ला गायल नहीं आवे, तो का गाबो? मोर नाम अनुमिता शर्मा है। और मोर आरुख शर्मा। अरे वाह, चल। तो शानदार 50वां दिन हो गए फिल्म के, का लगथे और अभी भी चलत हे पिक्चर, कितना दिन तक चलही बता? अब जब तक जनता के सपोर्ट मिलथे तब तक चलही पिक्चर ह। फिर भी आप गेस करके बता। हमन तो चाहथन 25 वीक चले, 50 वीक चले, हमन तो सबसे अच्छा चाहन ना। हमारे हिसाब से अब्बड़, अब्बड़ चले। अब आप मन के पिताजी के कौन सा कौन सा मूवी देखे, एकर बारे में बतावा। हमन एकर पहली जेन मूवी आए रहिस मार डारे मया मा, ओला घलो देखे हन हमन। लगभग सारा मूवी ला देखे हन। अच्छा। एक आध दो होही जोला नहीं देखे हन। पहला मूवी देखे हो? जी, पहला मूवी भी देखे हन। मोर छइहां भुइयां। अच्छा। मोर छइहां भुइयां ला हमन घर पे देखे रहेन, एक ही बार देखे हन अभी तक तो। 6 साल पहली देखे रहेन, एक ही बार देखे हन, पर ये बताओ, झन भूलो माँ बाप 2 आने वाला है। हैं? हाँ, आने वाला है। अच्छा, अच्छा। का आप मन ओमा अपन पिताजी ला देखना चाहिए? हमन तो अपन पिताजी ला देखना ही चाहो ना। कभी भी देख सकत हन अपन। प्रोड्यूसर डायरेक्टर का बोलना चाहता? का बोलना चाहता है प्रोड्यूसर जो फिल्म बनाने वाला है? हमन ला नहीं, मतलब, अब वो ओखर, ओमन ऊपर है कि वो अगर चाहे तो करे। हम आपके पिताजी तब तो विधायक बन चुके हैं, नेता, अभिनेता दोनों फर्ज निभावत है। जब एक्टर रहिस तब बहुत ज्यादा बिजी हवा या फिर अभी लीडर बन के तब? हाँ, विधायक। विधायक बने के बाद थोड़ा कन तो फर्क आए हे। ओकर पहली ज्यादा फ्री रहत रहिस हे, अभी थोड़ा ज्यादा बिजी। बहुत ज्यादा बिजी। हाँ, ऊपर हमन ला टाइम देथे, अब भी टाइम देथे। हमन एक साथ रहिथन रात में, वो दिन में घलो खाना खाए बर आथे, तब हमन बहुत बहुत गप मारथन हमन रात के 1, 1:30, 2 बजे तक। मतलब रात में सोए में लेट हो जाथे, देखते गाने। ठीक है भाई। एक आध तो कोई अपकमिंग फिल्म आपके पिताजी के जो बताना चाहिए हमें? अपकमिंग फिल्म तो अभी, अब तो जब पापा बताही तभी होही। हमन स्पॉइलर नहीं दे सकन। इंस्टाग्राम हमन नहीं चलाथन। शर्मा के साथ वीडियो बना रहे शायद आप। जी, ये बनाए रहिस। ये गाना जेन रहिस ना, ये मूवी के चंदा रे, ओमा बनाए रहिस हे। अच्छा, पिक्चर देखे सुहाग पिक्चर, त काकर एक्टिंग आप मन ला वो अच्छा लगिस हे, जेन खास कुछ? पापा के तो अच्छा रहिस, और एक अनिकृति दीदी है, ओकर घलो बने रहिस। जैसे में जो काम करे नया नया आर्टिस्ट। जी। पूजा दीदी के घलो बहुत अच्छा रहिस हे, मतलब। आज सिद्धांत भैया ने भी बहुत अच्छा किया है। निमेश से तिवारी जी के घलो अब्बड़ बढ़िया रहिस। हमन ला पापा के जेन दोस्त बने रहिस, ओखर घलो बहुत अच्छा रहिस कैरेक्टर। जी, जी, ओमी भैया के कैरेक्टर घलो मस्त रहिस। जी, और का कुछ बोलना चाहत हो सुहाग फिल्म के पूरा टीम ला? अब हमन सुहाग टीम ला पूरा बधाई देवा चाहत हन। आप मन बहुत सुघर अउ बहुत ही पारिवारिक मूवी ला बनाए हो, वैसन मूवी आजकल नहीं बने। अउ आप सब ला बहुत बहुत बधाई। हम आशा करथन कि आगे जाके भी आप मन ऐसे ही मूवी बनाओ और जनता मन ला खुश करो। अउ आप मन के मूवी ऐसे चलत रहे अउ आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। Thank you.